छोरा नाट गया था तो टाल कर देंदी, के जरूरी था? माँ, ये तो ब्याह में ही नाटे थे, फिर इब जरूरत है तो क्यों दिखाणा चाहवै ना, इनका ब्योंत कोनी कूलर फ्रिज का। ठीक सै, मैं मेरी बेटी नै भेजूं कोनी, चाहे तो सारी चीजां के ठाट कर देगा, ना उरै आकर रह लेगा। इतने आली बात कोनी माँ, ये तो नौटंकी करण लागी, बस आके राजी कोनी। आज तक ना तो फोन करया है, ना न्यू पूछी है के जीवै अक मरै है, के मतलब फिर? फिर जाके ल्याऊंगा और पहाड़ पर चढ़ जाएगी बात तो। कर दी पुगावां डिमांड। तो बेटा, या तो पहले सोचणी थी ना, तन्नै नाग के मुंह में हाथ दे दिया, मैं तन्नै समझाऊं थी। कुलदीप, काल माँ मेरे रिश्ते की बात करै थी, अर ना तो मेरे तै न्यू बूझी, तन्नै कोई पसंद है कि नहीं, तू इब्बे करणा चाहवै है कि नहीं। बस जो उसका जी करेगा ना, वा वो ही करेगी। हालांकि भाई भाभी तो कह थे माँ तै कि माँ, या बाहर रह है, बाहर पढ़ै है कॉलेज में, तो एक बार इसतै भी बूझ ले, इसनै कोई पसंद हो। पर जब वे धमका दिए, वे भी चुप हो गए बेचारे डरते। तेरे मुंह गुड़ की डली थी? तो इब तू न्यू सोच, मेरी हिम्मत जब बणै जब मेरी माँ मेरे तै बूझै। माँ नै एक बार भी ना बूझी कि तन्नै कोई पसंद है कि नहीं, फिर मैं किस तरह कह दूँ? पहले तो तू हिटलर बणै थी, पहले मैं सब देख ल्यूंगी, माँ तै कह द्यूंगी, मन्नै किसे का डर कोनी लागदा। इतना डर किस तरह आ गया एकदम? फेर वाए बात करै है, जब मैं न्यू कहण लाग रही, माँ नै मेरे तै बूझी ए कोन्या, फिर मैं किस तरह कह दूँ? वो तो कह सकै थी, क्यांतर बूझेगी? वो ब्याह का नुक्ता बूझेगी तेरे तै? किसी बात करण लाग रहे हो, भाई भी खड़्या कांपै माँ कै आगै, मेरी इतनी हिम्मत कोन्या यार। तो फिर पहले नाट जा मार, कितनी बड़ी बड़ी बात करी फिर। तो मैं भाई तै कह दूँ एक बार? भाई तै क्यों कह दे? भाई भी तेरी माँ तै कहेगा, तेरी माँ तै कह दे सीधी। ना, ना बेरा, तन्नै तो न्यूए लागै है, मेरी माँ मन्नै उड़ै ही गाड़ देगी। के कहणा चाहवै फिर, वा बता दे मन्नै। कहणा तो के चाहूँ? तो? मैं मजबूर हो रही हूँ, के करूँ? तो साफ जवाब दे दे ना फिर, जो बात सै। ना तो नाट जा फिर। चल ठीक है, मैं एक बार बात करूँगी, माँ तै कहूँगी। बेरा हूँ तेरी बात का, मेरे समझ ना आ रही, तेरी माँ कै कहूँगी। तेरे कद्दे समझ में ना हो मेरी बात। मन्नै भी तो कह राखी मेरी माँ तै। ठीक सै। ठीक सै। डर लाग गई भी ना। एक दो सूट सीमणा पड़ेगा, सारे घिस पिट गए। कुलदीप, हो गया बेटा तैयार कॉलेज? हो गया माँ, एक आधा परांठा रोटी की में दे दे। बेटा, आलू के परांठे बणा राखे सैं। अर अभी गर्मी में जमा मारेगी माँ, जचगी मेरे। अरे ओड ओड गाभरू बाळकां नै तो भाठे भी को सेधैं, वो खा ले तो। भाठे तो कोनी सेधैं, आलू तो सेधैं गर्मी में माँ। पहले थोड़ी गर्मी पड़ै, देखिए। बेटा, देसी घी के परांठे सैं अर दही धरी सै, सांझ नै जमाई थी। हाँ, फिर तो बात बण जाएगी, दही है तो। यार, मट मट खा ले, ओड ओड बाळकां नै तो तन्नै बेरा सै, इसी माँ ना मिलै। वो तो मन्नै बेरा है, माँ तो किसी भी हो, फिर मिलै ना करे। हाँ, अच्छा न्यू बता, तू सवेरे पहली नहा धो के नै त्यार हो ले, एक आधी बार मेरे गैल मंदिर में भी चाल पड़्या कर। मंदिर की बात तो एक बात और याद आगी माँ, वो प्रिया की माँ बुलावै थी। प्रिया की माँ बुलावै थी? वा क्यांतर बुलावै थी तन्नै? ब्याह की बात करण खातर बुलाया माँ, और क्यांतर बुलावै थी? अच्छा, तैं बुलाया सै उन्नै। पहली बात तो उन्नै कोई बड्डा स्याणा बुलाणा चाहिए था। और फिर यो तो तुक ए ना बणदा, छोरी आळे सैं, उन्नै आणा चाहिए म्हारे घर नै। वो कोई बात कोनी है, तो आपस की बात सै। बड्डा स्याणा कोई है कोनी, मैं हूँ के तू है, तू जांदी के अच्छी लागेगी। बेटा, गाम राम के मर गया अपणा, तेरे चाचे ताऊ भी सैं, मामे भी सैं, सब किमे सै। अर स्याणी बात तो स्याणे माणसां की या होया करै सै भाई, छोरी आळे आवैं अर अपणा घर बार भी देख ज्यां, हैं, मेरे तै दो बात कर ज्यां, जिब जाके ये ब्याह शादियां के काम होया करैं बेटा, एकला तो ना होया करैं। सारी बातां बेरा माँ, इन करूँ के इब? उसकी माँ नू कहे, एक बार आजा बेटा, बात करूँगी बैठ के न करना, फिर देख लेंगे घर बार। मन्नै कही थी, मैं थारा दुख बणै हाण का, एक बार आके घर घुर देख लो, मेरी माँ तै बात कर लो, बोली पाछै कर लें बेटा, एक बार तू आ जा। ठीक सै बेटा, किमे करै ना तू तो सोच समझ के करिए मेरा बेटा, तू नाट जाएगी ना माँ, तो मैं कोन जाऊँ। ले बेटा, बुलाया सै तो जाया, किमे न किमे वाए बात सै, तू भी बाळक ना रह रह्या, समझदारी की बात करेगा। हर एक बार मेरे कान जरूर लखा लिए बेटा। किसी बात करै माँ? तेरे कान लखा के तो ब्याह करण लाग रह्या हूँ। मेरे पै और के सै, मेरा तो तू ए हीरा सै, हैं? तो मेरे पै भी के है माँ? सही बात। मेरे पै भी तू है। ले बेटा, न्यू कहा करै, सुथरे लक्षण हो, सुथरा संस्कारी बाळक हो, तो घर नै स्वर्ग बणा दे भाई, हैं? एक तो घणी हो जा फिर। या तो सही माँ। ठीक सै, मैं परांठा खा जाऊँ फिर एक दो। हाँ, खा ले। तन्नै खा ली? दही ले लिए। दही तो तन्नै कोनी खाई ना? खा ली मैं। चाह पीवेगी पहले, मन्नै बेरा है। हे मालिक, जिंदगी लगाइए मेरे बेटा कै घणी सारी। सुनीता ए, हाँ, के करण लाग री सै? ए उरा। हाँ माँ। मन्नै कह, प्रिया के करे है? वा तो नहाण लाग री है, के हो गया? नहा ले ना, प्रिया नै भी मेरे धोरै भेज, अर परवीन नै बुला, कित सै, जरूरी बात करणी है। के जरूरी बात करणी है माँ? कोई बात होगी के? ए, मन्नै बेरा के बात करणी है, तेरे तै जरूरी है के इब्बे बताणी? कोई ना माँ, छोह में क्यों आण लाग रही हो, बुलाण लाग रही हूँ। हाँ, जितना काम कहवै ना, उतना ही करया कर। ल्याऊँ बुला के। ल्याऊँ बुला के। भाभी। हाँ प्रिया। टिफिन बन गया? हाँ, टिफिन तो पैक कर दिया। ठीक सै, तो दे दो जल्दी, वार हो रही है आज मन्नै। बाद में जाइए, एक बार माँ बुलावै, बेरा कोनी के बात हो रही है। न्यू कह प्रिया नै बुला के ला, कोई जरूरी बात करनी है। सांझ नै आके बतला लूंगी, माँ की बात कदे खत्म ना हो भाभी। चल। ओ माँ आ रही है, बाद में कित कर लेगी बात, कर ले, 2 मिनट लागेंगी। किमे गलती कर दी के थमने? मन्नै तो किमे ना करी, बेरा कोनी, छोह में बोलैगा, सारे कट्ठे हो, थारे भाई नै भी बुलावै है। सारे कट्ठे हो? और। कित सै प्रवीण? चल, मैं बुला के लाऊं, आपां चालां। हाँ माँ, के बात होगी? रुक जा बेटी, आ जाण दे प्रवीण नै, बता दूंगी, के तावळ हो रही है? ना, तावळ तो किमे कोनी माँ, कॉलेज में वार हो रही है, फिर भाभी न्यू बोली, छोह में भी आ रही थी तू। क्यों चली जाइए। आज क्यूकर इकट्ठे कर लिए सारे? इकट्ठा करण नै, इकट्ठे घर में रहो, मन्नै किते तै बुलाए परदेस में तै? परदेस में तै ना बुलाए, इसका तो कॉलेज का टाइम हो रहा। फिर क्या हो गया, ना जाओगी तो एक दिन। माँ, क्यों छुट्टी करवाण लाग रहे हो? जो बात है बता दो, चली जागी फिर या भी कॉलेज में। अरे जमाए छुट्टैगा रे कॉलेज। जमाए छुट्टैगा मतलब? और ब्याही जागी जब छूट जाएगा। तो माँ बात कर लो एक बार, के जरूरी बात करनी है? भाई, मन्नै छोरा देख लिया प्रिया खातर। छोरा देख लिया? हाँ। तन्नै बताई भी कोन्या माँ। बताणा के था, इब बता दी रे। माँ, एक बार प्रिया तै तो पूछ ल्यो, बाहर पढ़ै है, के बेरा और कोई पसंद हो, एक बार अपणा बाळक नै पूछणा चाहिए ना। प्रिया तै के पूछ ल्यूं, मैं के गलत करूंगी इसके खातर? माँ, मेरे तै कही भी कोन्या थमने, ना मन्नै बेरा था इस बात का, एकदम न्यू चाणचक। हाँ, तो मेरे पसंद आ गया, मैं देख्या ही जा रही थी मैं किते रिश्तेदारी में, मेरा गई गुआई का पसंद आ गया छोरा। हम भी तो देखांगे, ये म्हारा दो तीन छोरी थोड़ी ना है, एक छोरी है, और बढ़िया सुथरा घर देख के फिर करांगे, इतनी तावळ करणी अच्छी बात ना है। ये तो मैं गलत करूँ के? मन्नै कोन्या दिखा मेरा बाळक? दिखै तो है, फिर भी माँ, एक तो सारे घर के जाके देखां। बेबे, बता दे, तेरे कोई पसंद होता है। छोरा, तू चुप रहा कर, जिसके दिमाग में ना है ना, तो बाड़ देगा तू। फिर माँ, ये के गलत कहवां, सही ए कहवां हैं। मन्नै तो सारे गलत लागो तम, सही कोई सा कोन्या कहंदे। एक बात बता माँ, जब इसकी तू सगाई सगुई कर देगी, जब पाछै फुटेगी या जब कित बड़ेगी, जाए तो कहूँ मत है, बता दे बेबे। के फुटेगी? मन्नै कोन्या बेरा मेरा बाळक का है, मन्नै ओड बड़ी कर दी पाळ पोस के। फिर भी माँ, बाळक के मन की तो पूछणी चाहिए ना, थारे धोरै बैठी है। ठीक सै, बस माँ जो फैसला कर रही है सही है। तू राजी है ना बेटा? हाँ माँ। बस इब? जाऊँ मैं कॉलेज में, वार हो जाएगी माँ फिर। हाँ जा। वो टिफिन ले जी, रसोई में धरया है। देख ले माँ, इतनी तो अर दाऊं देख लिए छोरे नै, घर बार नै। अरे दाऊं देखे वाला सै। अपणे किसी चीज की कमी ना है, आगे जाके बाहण दुख ना हो जा, जाए तो कहूँ। इन बातां तो छोड़ो, चल म्हारा आगे शर्मांदी ना बताइयो, हम तो पूछ लियो एक बार और। इब्बे बता दे रे, वा खड़तली सी बात होंदी तो। तो के बताओ थी माँ, तमने तो छुट्टे मुँह तै भी एक बार नू ना पूछी, अक बेटी सही है, कोई गलत है, अर तेरे कोई और पसंद है, बता दे एक बार, पूछ तो लेंदे कम से कम। मैं के पूछ लेंदी, तम दोनों लाग रहे थे पूछण। ठीक सै माँ, तमने जितना बढ़िया लागे नू कर ल्यो, मेरा तो फर्ज बना था, कल नै कोई बात ना हो जावे। किमे बात कोनी होवे, के बात होती? रोटी घाल दे फिर जाना। थारी भी ला दूँ के माँ? खा लूंगी मैं। तो बाहण, म्हारे तै कहे का कोई फायदा कोन्या। चाल, चाल के ना माँ तै बात कर ले एक बार। ना भाई, देखे भाभी, मेरी हिम्मत कोन्या माँ आगे इस बात का जिक्र करण की। और वो भी इतनी हिम्मत होती तो मैं सवेरे कह दूँ, पर वो तो कॉलेज में गई, उस छोरे तै बात होई। मन्नै कही उस तै, भाई मेरे भाई भाभी नू बूझे थे, जहाँ तो उसने कही है कि तू बात कर एक बार तेरे घर नै, जब तेरे भाई भाभी तेरे साथ है तो। फिर एक बात बता, हिम्मत क्यां तै ना होंदी? अर फिर तू एकली थोड़ी सै। चाल, हम भी किमे सहारा लगावांगे, हम भी कहवांगे माँ नै। किमे ना कहवै, हम जो भी कहेगी ना, हम कह देंगे। तू एक बार बात तो कर ले। देख, हिम्मत तो मेरी भी ना होती एकली की जाण की। देख, तन्नै बेरा माँ का सुभाव का। चलो तो भाई। ठीक सै, जो भी बात है साफ साफ बता दिए, डरिए मत ना, कदे उड़ै खामखा हमनै सुनवा दे, ठीक है ना? आ गई बेटा? आ गई माँ। कॉलेज में था ना? माँ। खाना खुना खाया था? हाँ, खा लिया था। माँ, वो मन्नै आप तै एक बात करनी थी। बता, के बात सै? माँ, वो सवेरे तो बस कॉलेज में जाण की जल्दी थी, ज्यांतै मैं कोनी कहण पाई। वो माँ, मन्नै मेरे कॉलेज में एक छोरा पसंद है। और छोरा पसंद है? माँ, छोरा बहुत बढ़िया है और अपनी कास्ट का है। हाँ माँ, माँ, मन्नै उससे तो ब्याह करना है। मन्नै 3 साल होगे उस गेल्या बातचीत करती आण। माँ, एक बार तू मिल ले उस छोरे तै। उससे तो ब्याह करना है, अर मन्नै छोरा देख दिया। तो माँ, पक्की थोड़ी ना बात होई है, देख्या ही तो है। अर माँ, आपने मेरे तै बूझी भी कोन्या, कम से कम मेरे तै बात तो करो और मेरे तै बूझो तो सरी। बेटी के मन के भीतरले की माँ ए बूझती होगी। आए, म्हारे तो कदे नी बूझी म्हारे माँ बापां नै। फेर माँ, वो टाइम अलग था, इब का टाइम अलग सै। तू ना बूझ्या, अगाऊ बोलै, इसतै पूछ लेण दे मन्नै। माँ, मैं सच कहूँ, एक बार उस छोरे तै मिल के देख ले, तन्नै ठीक लागै तो कोई बात ना, तू हाँ कर दिए, ना ठीक लागै तो जो तू कहेगी मैं न्यू कर ल्यूँगी। बालक होया तो करदा नी बेटी, अर फेर भाई तेरा या ए मंजूर सै तो बुला छोरे नै, देख ल्यूँगी मैं। ठीक है माँ, मैं कहूँ उसनै। और बाकी माँ, आप ही चाल पड़ां तो उनके घर नै। हाँ, या भी हो सकै न्यू है, घर परिवार देख लेंगे और उसका माँ बाबू जो भी है घर नै मिल लेंगे सारयां तै। इसतै पूछो, इसके कहे तै चालूंगी। ना माँ, इसी तो कोई बात कोनी, बस मैं तो न्यू ही कहूँ थी, सारे चाल पड़ांगे और घर परिवार भी देख लेंगे। ना भाई, पहले मैं छोरा देखूंगी, उसका काम देखूंगी, पाछै जाऊंगी उसके घर, उसनै बुला पहले वो। कोई ना माँ, आ जाएगा वो, मैं कर दूंगी भाभी फोन, बतला लूंगी। ठीक सै, बुला ले। ठीक सै माँ। तू फोन कर ले इतणै। देख्या माँ? इतनी राजी होई सै। मैं तन्नै पहला ही कहूँ था, पूछ ले प्रिया नै, ठीक है? मेरी माँ तै पूछूं तो जब बता दे हो। बेटा, थारा देखणा अर मेरा देखणा में फर्क सै। एक तो या आप देखै, अर एक मैं देखूं, घर बार देखूं, अच्छा ऊंचा खानदान देखूं। ठीक सै माँ, देख लिए, वो आ जाएगा, बूझ लिए ताऊ। पर बाकी मैं तो न्यू कहूँ, जड़ै अपनी छोरी खुश रहेगी ना, वो ए धन वो है। ठीक सै। हाँ। दाऊ, बढ़िया तरियां बात कर लियो माँ, सारी पूछ लियो, आड़ै आवै तो गा एक बार। ठीक सै, फिर भी है ना, तम घणे जानकार सो, हम बूझियो दोनों जणे। माँ, इसमें जानकार वाली कौन सी बात होगी? मैं तो रही पुराणे ख्यालात की भाई, मैं तो मेरे आली मारूं सूं। के बात माँ, तन्नै अपनी बेटी का ना दिखता? मैं तो नाज के बड़की मारूं सूं, तमनै ज्यादा ज्ञान सै। ना माँ, ठीक। तन्नै जुकर पूछणी है ना, न्यू पूछ लिए। चाल तू भी कर ले के तैयारी, पूछ के प्रिया नै। के काम करया करै बेटा? मैं तो कॉलेज करूँ हूँ जी, मैं साथ में ट्यूशन पढ़ाऊँ बालकां नै, 10-15 हजार रुपये में कमाई हो जाए, साथ साथ पढ़ाई भी हो जाए। अच्छा, 10-15 हजार में इसका पूरा पट जाएगा बेटा? इतनी उरै बेरा तन्नै कितनी ऐश है। माँ, तो कोई बात कोनी, नौकरी लाग जाएंगी, पढ़ाई करण लाग रहे हैं। अर माँ, सरकारी नौकरी खातर पढ़ाई कर रहे, तैयारी भी करण लाग रहे हैं उसकी। वो तो मन्नै देखणा है। तम क्यों जवाब दे हो, इसतै पूछ लेण दे मन्नै। तो माँ, रहणा प्रिया नै है, सही कहवै है या भी, चला लेगी अपणा खर्चा इतने में। तू घणा ना बोलै, डट जा थोड़ी देर, कर लेण देगा बात। और घर में कौन कौन है बेटा? माँ है जी, बस मैं हूँ। और तो कोई कोनी। दो ही हो माँ बेटा। तो मेरी भी एक शर्त है, घर जमाई रहणा पड़ेगा। घर जमाई रहणा पड़ेगा? हाँ। तो म्हारा घर में तो कोई कोनी बचा जी, मेरी माँ एकली रह जाएगी, बूढ़ी बेचारी। इसी बात करो आप, तन्नै बताई कोनी के? या के तुक की बात है माँ, कोई बात तो हिसाब की कर लो। बेरा है बेटी, बात तो हिसाब की है, फेर मन्नै आगे की दिक्कत है। के दिक्कत है माँ? काल नै तू न्यू सोच ले, तेरे भी एक ए बेटा है, काल नै के घर के कहण लाग जां, अक घर जमाई रह ले। हाँ ठीक सै, इस घर बरगी ऐश तन्नै मिलै तो तू चल्या जा। एक बात समझ कोनी आई जी, आपको तो लड़का भी है, फिर घर जमाई क्यों राखो हो, के कारण है? ठीक कहूँ हूँ बेटा, मैं जो कहूँ हूँ, आपकी ये 10,000 रुपया में किम्मे ना हो है, इतने के तो जुत्ती सैंडल पहर ले है या। वो तो फिर इसने एडजस्ट करना है, इसने रहना, आपने थोड़ी रहना है। माँ, मन्नै कह तो दी थी तेरे तै, अब तन्नै सिर्फ बात करनी है। घर खर्चा कुकर चालेगा, किस तरह चलाना है, वो म्हारा काम है, मैं अपना आप एडजस्ट कर लूंगी। हाँ ठीक है, कर लेगी तो बढ़िया है। ठीक सै बेटा, और घर जाके बात कर लियो थारी माँ तै, और इब तो हम सामान दे देंगे सारा, और किम सारा भी लगा देंगे, किम काम कर लिए। मन्नै कुछ ना चाहिए जी, ना सामान चाहिए, ना पैसे चाहिए, म्हारा तो गुजारा खुद ही कर लें हम कमा के ना। वो तो मन्नै बेरा है जिसा गुजारा करोगे, फिर बालकां की खुशी आगे माँ बाप के करै। चलो। ठीक सै जी, कोई बात ना, कर लियो घर जाके बात। ठीक है जी, राम राम। या तो थारी ढाल कोई पूछ्या करै के, हमने तो आगले की बेइज्जती कर दी। बेइज्जती क्यां में कर दी? और आराम तै भी तो पूछ सको थे ये सारी बात। सही बात, मुंह पे बोलनी चाहिए। बालकां की तै बढ़ के के धन दौलत है? फिर के हो गया, होगी ना बात। होगी के? बस चल। शर्मिंदा कर दिया वो। एक कप चाय बना के दे। 15,000 कमावै तो काल नै 15 लाख भी कमावैगा अगला। फिर हमने देवैगा। फिर देवैगा तो, अपनी छोरी खातर तो करण लाग रहा है। तू जा, तन्ने ना बेरा क्यां का। हाँ, मन्ने तो हर बार न्यू झड़क द्यो, मन्ने क्यां का कोनी बेरा, हमने बेरा है। ना बोलूं तो इसका मतलब थम कती न्यू देखो। तू एक कप चाय बना के ल्या दे, जा, ये तो गरम दिमाग हो रहा है इसका माँ का। जा। इब मैं असली बात कह दूंगी ना, बाजी कोन तै आओगे अड़े तै। कितना के लिया री। सारा काम कर लिया। हाँ माँ। ए बेटा, ठा मन्ने। ओए भाई, काम करके बेटा लेट गई थी, और करूँ भी के? वो गां बांधी थी पर ने। हाँ, गां छाया में बांध आई, पंखा चलाया ही। माँ बहन भूल गई हो कदे। ना, आज तो मैं नुहा के भी आई। पड़ा है, बेचारी तप जाएगी जमा। पाणी आ रहा था, मैं नुहा के भी आई सूं इसी सुथरी जमा ए। नुहा तो दी थी मन्ने माँ सवेरे। और अम्मा फिर दोबारा नुहाई, गर्मी हो रही सै। चल ठीक सै। अच्छा, के रहा बेटा? के कहते माँ? न्यू कह थी, घर जमाई रह लेगा बेटा। घर जमाई रह जा बेटा, फिर तू के बोल्या? मैं के बोलूँ था माँ, तन्ने बेरा कोनी तेरे बेटा का। माँ कोन्या पार पड़ै माँ। माँ बूढ़ी सै अर माँ के पाछे कोई कोनी माँ। ठीक है, अर म्हारे यार रिवाज भी कोनी, कोई घर जमाई, सारे हांसेंगे माँ, बेरा पाट गया तो। अर बेटा, गाम राम, रिश्तेदार के कहेंगे, के एक बेटा था। हाँ, घर जमाई जाके बैठ गया। हाँ, फिर बेटा देख, सासरिया में तो न्यू कहा करें, अच्छा ना लगा जमाई, कै दिन कदर होवेगी। बेरा सै माँ। लड़ाई, दंगे, कलेश अर ए माँ, इतनी टेंशन ना ले, कोन्या जाऊँ मैं। बेटा, माँ, इतनी मिनट है। मेरे तो बर्दाश्त ना हो, कोई मेरे बेटे ने ऊंची आवाज में बोल पड़े। बेरा ये है, उनका पैसा जुगाड़ बढ़िया है, दो पैसे हैं, अपना भी सही सा है, तन्ने बेरा माड़ा है, तो उन्होंने लागे उनकी छोरी दुख पावेगी, अपने इससे बढ़िया आड़े रह लेंगे, मजे मारेंगे, पैसे हैं बढ़िया, कोई दिक्कत कोनी। अर न्यू कोनी बेरा ना, दो रोटी थमने खाणी, दो हम भी खावां, भूखी तो मरा कोनी। बेटा, गरीब आदमी बेशक हो, उसका दिल भी हो सै, अर सुमा सब कुछ सहण की हिम्मत भी हो सै, पर इन अमीरां ने के बेरा इन बातां का। मैं तो बताऊं सूं ना, मैंने सोचा पैसे देख के, घर घुर देख के ना कह दिया, ठीक सै, रह जाएगा। देख बेटा, उसकी बेटी जब प्यार करे सै ना, तो वह बन में भी रह के तेरे साथ और गुजारा कर सके सै। हाँ, उनने रहना होगा तो रहेगी, करेगी। उनने के फोन ना देंगे। उनने के इब न्यू आवे सै ना, प्रिया का है तो। अच्छा। उन्होंने पूछा है ना भाई, वहाँ तो बात होगी कि के कह के नहीं। देख बेटा। मैं उड़े तो नहीं कहा था, मैं घर में बात करके बताऊंगा। मेरा मन ना माने, मैं तो मेरी आंखें तो एक मिनट भी ना ओझल कर। किसी बात करे, मैं नाट गया जमा, फिर डर रही है तू। बस तो ठीक सै बेटा, देख, न्यू कहा करे बोल्या, काट्या पै सो के न प्यार बोल्या पाया, तो भाई म्हारी बहू में सच्चा प्यार होगा मेरे बेटा के प्रति, तो भाई देख, वा जा कोनी किते। टेंशन ना ले माँ, सच्चा सच्चा प्यार का तो बेरा कोनी माँ। इब तो न्यू कह, मैं दिहाड़ी कर दूंगी, तेरे खातर मजदूरी कर दूंगी, तू रखा उड़े रह लूंगी, तम्बू में ले चालिए, चीज खड़िया में गेर दिए, आगे का बेरा कोनी। बेटा, ब्याह तै पहले तो सारी ये चोचले करया करें सै, हैं? और सच्ची वा हो सै जो आग की पार गेर दे। पर बेटा, इतने ऐश आराम कर राखे सै उसने। देखिए भाई, कदे तड़कै न्यू भी हो जा, छोरा ब्याह भी दिया और वा डटे भी नहीं। तू क्यों टेंशन ले माँ? न्यू जाओगी, चली जाएगी, मैं खुआऊंगा तन्ने टूक पो के ना, क्यों टेंशन ले रही? उसका भरोसा थोड़ी है। बेटा, रोटी पो के तो खुआ देगा, पर न्यू है ना, घर में बहू भी चाहिए है। सही होगी तो बहू सही रहेगी, और सही नहीं है तो फिर जरूरत क्या अपन है? आजकल बेटा, बहू कोनी, थानेदार ज्यादा आवें सै। छोड़ माँ, तू टेंशन ना ले। इब न्यू बता, तेरे खातर नींबू पानी बना के लाऊं, चाय का नाम ना लिए। एक टाइम की छूट सै, एक टाइम पी सके चाय। बेटा, दोनों ही पी लेंगे, नींबू पानी बना के। हाँ, नींबू पानी बना के लाऊं तेरे खातर, बढ़िया, एक नंबर। पर वा बात सै, न्यू सुनी है ना, हाँ, घणे सीधे साधे बालकां ने, घणा बढ़िया बालक किस्मत आले ने मिल्या करे सै। के बेरा भगवान घर की बेटी हो, पार गेर दे, सेवा कर दे मेरी भी, मेरे बेटा ने भी संभाल ले सुथरा ढाल। ओह, बेटा नींद आवे सै। हाँ बेटा, घर में तो खंडा बाजण लाग रहा सै अर तन्ने नींद आवे सै। तो रोज का काम हो गया माँ, सोऊं भी नहीं के? अरे, नींद के आया करे सै? एक काम कर बेटा, एक वो कूलर ल्या और वो के सा फ्रिज, ये ल्या दे, दो चार चीज चाहिए। के बात, बाहर ना धरे के मैं भीतर ठा के ल्याणे? किसी बात करे तू? तन्ने बेरा 10-15 हजार रुपये सारे कमाऊं, ट्यूशन पढ़ा के उन बालकां ने। मैं अकेडमी में जाऊं, घर का खर्चा भी है, कड़े तै ल्या दूं बता। बेटा। तो कह दियो, ल्या दूंगा मैं, नाटदा कोनी। सांसें ना लेंदी। राड़ तो मिटाणी पड़ेगी, इब तन्ने यो पंगा में पां दे लिया ना तो सुलटणा भी पड़ेगा। राड़ मिटाण आला हूँ, ठा के ना फेंकण आला हूँ घरां उल्टी। किसी बात करण लाग रह्या सै बेटा, ये कोई डला बाठा तो सै कोनी, अक ठा के बगाया होगा। के करूँ, दिमाग खराब कर रखा। तू न्यू काम कर, 5-6 महीने की मेरी पिलसण कट्ठी हो रही सै, ल्याई ना सूं, वा लिया बेटा, अर ये ल्या दे, ये के एड़े तेड़े मंगवाओ सै वा। बस, आँख भी बनवाणी तेरी, फिर हांडे जांगा, कढ़ता हूँ रुपये, कूलर बिना मरदे कोनी, फ्रिज बिना। बेटा, न्यू कहा करे, घर की राड़ मिटाणी हो ना, तो आदमी ने थोड़ा सोच समझ के भी चालणा पड़्या करे। पड़ी रहेंगी मेरी आँख, मैं तो और आगे बनवा लूंगी। किम्मे जरूरत कोनी माँ, ठीक सै। अर लाइट भी जा गाम में, तड़के में जनरेटर भी चाहिए, फिर वो कूलर फ्रिज चलाण ने कड़े तै पुगावां डिमांड। तो बेटा, या तो पहले सोचणी थी ना, तन्ने नाग के मुंह में हाथ दे दिया। मैं तन्ने समझाऊं थी बेटा, घणा बड्डा घर की देख लिया, अड़ै रंज जाएगी के ना। तो माँ, मन्नै के करता कि मैं ठा लिया मैं, मतलब कि सामान भी ना लिया इस चक्कर में, मैं आप ले आऊंगा हौला हौला, सबर भी हो। लेकिन बेरा कोनी माँ, जब तो नू कह्या करदी, गरम पाणी पी लूंगी, ठंडे की जरूरत कोनी मन्नै, जिस तरह राखा रह लूंगी, ये बेरा उनके पर लागे इसका। बेटा, ब्याह हम गीत गावां सां ना, वो सारे साच्चे ना होंदे, एक आधा ही टप्पा ठीक हो सै उन म्ह तै। अर तन्ने तो जानबूझ के बेटा इतना बड़ा बखेड़ा खड़्या कर दिया, मेरा तो भड़क कर दी। एक काम कर ले ना, वो उसकी माँ दे सै ये सारे सौदे, बेड बाड, अपणी टूटी खटोलियां पर सोण तै ही नाल कसाव सै, ले क्यों ना लेंदा? नाट्या था मैं पहले ही मैं, ठीक है, बेइज्जती हो है, मैं कोनी ल्यूँ। उन्होंने पहले कह दी थी, मैं कमा के सब ले आऊँगा, मन्ने एहसान की जरूरत कोनी। बेटा, सारे दिया करें अपणी बेटी ने सब किमे, तो तन्ने नाटण की के जरूरत थी? कोई ना माँ, तन्ने भरोसा कोनी के? बेटा, तेरे पर तो भरोसा सै, पर इब उस पर कोनी। देख, तेरे गेली किसे किसे वादे करे थे, अर इब उसने सब कह के ऐसो आराम चाहिए सै। या ही तो दिक्कत सै माँ, जद नू बेरा हुआ, मसां ब्याह ना कराऊंगा। तो मन्ने के बेरा था ये। खड़ ठीक बेटा, बिंध गए सो मोती, इब के हो सै पछताया तै। ठीक सै, अलग अलग सामान जोड़ ले अपणा, अपणा भी राज हो जाएंगे। सांस भी तो ले माँ, सांझ सवेरे एक के रट। फ्रिज कोनी लिया, कूलर कोनी लिया, बढ़िया तवा चाल, अपणे ऊपर पड़ के सो जावां। बेटा, वह भी तो टेम थे, बिजली ये ना थी, हैं? कौन बूझे इब इस बात ने? पेड़ां तळै टेम काट लिया लोगां ने, दीवे चास चास के ने। कही थी मन्ने या बात भी, फिर बोली उड़ै पाछले जन्म में जाऊं के? हाँ, बात तो घणी है बेटा, उसका जीभ तो बहुत लंबी सै। जीभ? जीभ इतनी लंबी ले रही है, खाट पर बैठी बैठी कासण मांज दे। बेटा, वा कोनी जीतण दे किसे बळ भी। इब तू देख ले, अर टेम ने देख के सुथरे ढाळ सब किमे कर ले। आजकल तन्ने बेरा ये केस कैसा होंदी आनी भी बार ना लाग्या करे सै। फिर अपणा वकील ले केस करके किमे साएगी। अरे बेटा, ले तो इसा ले हैं, करवा दे हम, माणसां ने भी ले लां हम। फिर अपणा हाथ जोड़ के टेम काट लेना, उस तै बढ़िया किम्मा ना होंदा। चलां ए माँ? कि चल। वो सत्संग का बुलावा आ रहा है। ए, सत्संग में तो जाइए, पहला यो सत्संग सुलट ल्यां एक बार। के हो गया इब? पर परवीन ने कह, वो छोरी ने दो चार सामान दिया होगा, वो दुखी हो रही है उड़ै। तमने के बेरा? फोन आया था मेरे धोरै। अच्छा, चलो सही, या तो अच्छी बात है माँ। न्यू अपणे सर तै भी बोझ उतरेगा। और भाई बात है, भाण बेटी ने दिया आगे आवे है माँ। अच्छी बात तो सै, मेरे एक बात समझ में कोनी आंदी, इब लिकड़गी के उसकी मरोड़? माँ, हो जाया करे, इब के थम भी पाछे पड़े रहो हो। तो घणा ए न्यू कहै था, हमने कोनी चाहंदा जी किमे भी सामान। कोनी काम कुम चाल्या होगा, ठीक है। अरे बापा अपणी छोरी तै सामान देण लाग रहे हैं, ना कि उस तै देण लाग रहे हैं, ठीक है। और सब माँ बाप करें अपणा बाळक खातर। ठीक सै ले, उन्हें परवीन ने कह, बढ़िया बढ़िया कंपनी का सामान दो चार एक दिया होगा। चल ठीक सै माँ, मैं कर लूंगी थारे बेटा तै बात। हाँ। एक बार न्यू सत्संग में जा आवां, इतने वे भी जा रहे हैं, आ जा, हाँ, फिर कर लेंगे बात। और गाड़ी में गैल जागा धरवाण ने। तो गैल ले जागा माँ, और के एकला नू ही भेज देंगे सामान। टूट फूट हो जाए तड़कै सामान की। ठीक है। चल तो। चलो तो एक बार। माँ, देखिए माँ, सारी साड़ी पुरानी हो गई है, दो चार साड़ी दुआ ल्यांगे, कह दे तेरे बेटे ने। बेटी, बेटा तो के बेरा दुआवैगा के ना। माँ, जाऊँ मैं। सुनो, एक बार रुक जाओ घंटे एक, वो सामान आओगा, फिर वहाँ कौन उतरवाओगा? कोई आदमी भी ना पाओगा दाएं बाएं। सामान क्या का? बे, कूलर, फ्रीजर, एक वॉशिंग मशीन, ये तीन चीज मंगवाई है। इतना लॉटरी में लिकड़ आएगी? हाँ, लॉटरी में क्यों लिकड़ा था बताओ? तो? इसे भाग कोन्या जो लॉटरी खुल जाएंगी। तो कितना है? माँ भेजा है, मैंने माँ तै कही थी। फिर तेरे तै किसने कही थी माँ तै कहने की?